नाज़रीन तव्हां ॾिसी रहिया आहियो न्यूज़ नाउ। मां आहियां आसिफ शर। ओबावड़ो मां अफ़सोसनाक ख़बर तव्हां सां शेयर कयूं पिया त ओबावड़ो में मोटरवे ते तेज़ रफ़्तार कार रस्ते ते बीठल ट्रक सां टकराइजी वई आहे। हादसे जे नतीजे में 3 ॼणा फ़ौत थी विया आहिनि। ओबावड़ो मां अफ़सोसनाक ख़बर तव्हां सां शेयर कयूं पिया त ओबावड़ो में M5 मोटरवे ते तेज़ रफ़्तार कार रस्ते ते बीठल ट्रक सां टकराइजी वई आहे। नतीजे में 3 ॼणा फ़ौत थी विया आहिनि। इन हवाले सां न्यूज़ नाउ जो रिपोर्टर अलीगुल शेख असां सां टेलीफोनिक लाइन ते मौजूद आहे। अलीगुल, वधीक आगाह कजो अपडेट्स जे बारे में। बिल्कुल आसिफ, आवाम से ॿुधाइणो आहे और जो रात देर सां मोटरवे M5 एक्सचेंज वटि कार तेज़ रफ़्तार सबबि रस्ते में ख़राब बीठल ट्रक सां टकराइजी वई, जंहिं सबबि 3 माण्हू तफ़सीली इमरान कुरैशी, इलियास कुरैशी ऐं हसनैन कुरैशी सटे ते फ़ौत थी विया, जॾहिं त 2 माण्हुनि खे गंभीर जोगी हालत में शेख ज़ैद अस्पताल रहमियार खान मुंतक़िल कयो वियो। कार सवार चक्कर खां खानपुर वञी रहिया हुआ त हादसो पेश आयो, जॾहिं त लाश वाटसन हवाले कया विया। होॾां घर पहुचण ते घर में कोराम मची वियो। जी ठीक है अलीगुल शेख, तमाम त सूरत हाल का आगाह करे रहियो पंहिंजे नाज़रीन के। ओबावड़ो में अफ़सोसनाक ख़बर का आगाह कयूं था पिया त ओबावड़ो में तेज़ रफ़्तार कार M5 मोटरवे ते बीठल ट्रक सां टकराइजी वई आहे। नतीजे में 3 ॼणा फ़ौत थी विया आहिनि।